तो क्या डिस्टेंस था मुझे क्यों रक्त चली जान रक्त तो या गलती कई की है तो क्या समझो तू असाजे घर में गिरन दे ऐसी तो के छदे दींदा सी हां रजू आशिक मरना न है जिंदा है क्या जी इज्जत में हथ विझण जो अंजाम इहो ही थींदो आहे शायद ही रज्जू जे कार का वाकिफ न आहे तॾहिं इन कुत्ते अहिड़ी ग़लती कई आशिक सदाए पियो पार खे नबू नबू तू वॾो कीस कयो आहे नबू मुझे मासूम भाव के मारे वॾो कीस कयो वॾो कीस कयो पर नबू तोखे जाबिर ॿुधाईंदो त तू जाबिर जे मासूम भाव के मारे पर सकून सां सुम्हंदे न ख़त्म करे छॾींदुसि तुंहिंजे ख़ानदान खे न हूंदो तुंहिंजो को नसल रक्त जूं नदियूं वहंदियूं रक्त जूं अरे ॿुधी नथा मारो जो मुंहिंजे साम्हूं कंध झलियो बीठा आहियो जो मुंहिंजी मासूम न्याणीअ खे क़तल करे मुंहिंजो साम्हूं बीठा आहियो बस चाचा बस हिन वक़्तु जेको कुझु बि असां सां थी रहियो आहे उनजो ज़िम्मेवार तूं आहीं तूं बाबा मूंखे त अॼु ख़बर पई आहे इहो जेको बि मसइलो थियो इनजी तव्हांखे सभु ख़बर हुई तोखे त पीउ चवंदे बि शर्म थो अचे दिलि त चए थी ॿई कारतूस दिमाग़ में हणी मिजालो कढी छॾिया आहिनि तो छा सम्झो त असां इन जाबिर जे भाउ खे छॾे ॾींदासीं कारो थो वियो ख़ुदा जी राह में रवानो थी हाणे असां कारे जे पूरे ख़ानदान खे ख़तम करे छॾींदासीं अलाह कंदो तव्हांजो अहिड़ो त मौत ईंदो जो तव्हांजे जनाज़े खणण वारो बि केरु न हूंदो हे मौला हिननि कुतनि सां रहण खां बहितर इहो आहे त मूंखे मौत ॾेई छॾ त मां मरी वञा हिननि सां रहण बहितर न आहे कारे के ॾाढा मारियो आहे इन वक़्तु असीं कारे जे पूरे ख़ानदान खे मारींदासीं
नाराज मत हो। मां केॾो न बदनसीब आहियां। हेॾी मिल्कियत हूंदे बि मां पंहिंजी धीअ जे लाइ कुझु नथो करे सघां। मूंखे माफ़ कर दी। मूंखे मां पंहिंजी कूड़ी अना जे ख़ातिर सब ख़ुशियूं छीने छॾियूं तुंहिंजूं। मूंखे माफ़ कर। पंहिंजे रब्त जे रिश्तनि जो बि मां ख़्यालु न कयो मां ख़्यालु। ऐं मूंखे ख़ुदा सज़ा ॾे थो। या अल्लाह मूंखे माफ़ कर। या अल्लाह मूंखे माफ़ कर। मूंखे माफ़ कर। चाचा साईं रिलैक्स थी वञो, रिलैक्स। तव्हां फ़िक्र न कयो। जेको दुआ खे खिलाईंदो उन खे मन घुरियो इनाम ॾिनो वेंदो। या ख़ुदा जंहिंखे मूं चाहियो उनखे बि तो अपाहिज करे छॾियो। उन खां बहितर आहे त तूं मूंखे मारे छॾीअं। बस बाबा चाचा तो क्या समझो कि तुम हंसा के धोखे से मारी दे। आज क्या हुआ है? मैं सारा चलो तो तुम मुझे पी आई। चाचा जेको तो गलत कम कयो उनजी सज़ा इहा ई हूंदी आहे। चाचा जेकॾहिं तूं इहो कदम न खणी आ त अॼु असीं तोखे ईअं न मारियो आहे। अरे असां सिंधी नंगनि ते जान निसार कंदा आहियूं। तुंहिंजी बेगरताईअ जे करे असीं तोखे वांदड़ा खईंदे दुआऊं ॾींदई होॾई वञ नाले अलाह जे। अबाजे ॾींदे पंज त पोइ मिलंदई गंज। जे ॾींदे ॾह त पोइ बि सही वाह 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 वाह। यो वरी अलाए केरा निभागो चंडो अची ने सुबुह सां अची घंटीअ खे हणा लाइ ॾिनी अथई। इहो आहे त अलाए केरु ख़बर ई नाहे। भूरा जी उस्ताद नूरा जंग में सूरा का ॻाल्हि नाहे वॾा। असां ॾाढो जॾा तूं हिते लेट मलिया नेट ॿुधाए घणो अथई रेट। वेट बाबा इंग्लिश में छा चवंदी हाय तोरा केरो
छाते रे सुबह दा ठीक ठीक टी तरह ते लाती ते घेंटिया के साड़ी न था जो हना में मोचड़ा हेलो निकरो हेलो अच्छा बाबा खिलड़ जा बादशाह साथ जा सपा अमीर चौदान मारुआ सा के मंगरार फकीर बाबा हो जेको नवाज आ न उन जी सौट जी तबीयत ठीक ना है तोखे खबर ना है जा अच्छा तहां उहे हो हाँ जेको तहां सां रेस नवाज मिलियो जेकॾहिं हिननि खे हवेलीअ में न वठी वेंदुसि न त नवाज़ मूंखे ज़िंदह कोन छॾींदो। तहां हुनखे छा ठीकु कंदा मूंखां वधीक को ॿियो आहे छा हुनखे खिलाइण वारो तव्हां छा खिलाईंदव हुनखे अब ये तू न तो नहीं जो ना बोल मां उनखे ॿुधाया न अहिड़ी ॻाल्हि न आहे अचो छॾण जी का बि ज़रूरत न आहे अचो राजो लाजो ने समुची यक्कन में इंतकाम की बाकीरती भर के मुझे मासूम भाव के मारे क्या समझो जब मारो तो मार कुत्ते वाली धमकी उठाता दी मौत इंदो तो के इंदो ये सुकून सा घूम दे ना
छॾे अब तूं मां जे सॾ ते सॾ ॾींदो आहे। एॾी नाराज़गी चङी न हूंदी आहे। जाबिर तो असांजे भाउ खे मारे असां सां वॾी दुश्मनी कई आहे। जाबिर तो मुझे हथनि में तो जवान भाउ जो लाश ॾिनो आहे। मां बि तोखे कुत्ते जी बात न मारी त न पूरे कजाई। हाँ मां मूंखे सी निंड पघर छो अची वधी। पंहिंजो कमु ॿुधायो योगी। वॾो अख छो थियो आहीं? अॼु तुंहिंजे ॻाल्हाइण मां मूंखे बग़ावत जी बोए अचे थी। पर यादि रख जेको जोगी सां इश्क विश्क कंदो आहे उहो मारियो वेंदो आहे। मारियो पर कुते जी मौत। मां तो जहिड़ा ग़लीज़ अखर उचारे तो जहिड़ो नथो थियणु चाहियां जोगी। मां सभु कुदा कम छॾे ॾिना आहिनि। वॾो को मसीह जो कख थी वियो आहे। मूंखे बि शौक़ु न आहे तो सां कमु करण जो। मुंहिंजो हिसाब चुकतू कर त मां वञा। हिसाब कहिड़ो हिसाब? छाजो हिसाब? जोगी बेईमानी जे कम में ईमानदारी जो क़ाइदा आहे। जोगी सां धोखे करण जी कोशिश कई भुंगियल खे बाग न थींदो साईं। जोगी तुंहिंजे चवण ते केतिरनि जा टंग कपे छॾिया। छा जोगी पंहिंजे चवण ते तोखे छॾे ॾींदो? मां तोसां बहस करणु नथो चाहियां। तोखे पंहिंजो हिसाब मिली वेंदो। जोगी किराए जो क़ातिल आहे। तुंहिंजे बि सिर जी रक़म मिली वई न। जोगी जलाद बणिजी तुंहिंजे साम्हूं ईंदो। छो त मां जोगी आहियां। जोगी कन फाड़ न हाँ फाड़ जोगी आहियां। पुत्र तोखे ख़बर भी आहे त डॉक्टर रोकियो आहे उहा खे एसी खां परे रखो। अलाए कॾहिं तोखे समझ ठीकु आहे नूरा असां वञूं पिया। तूं पंहिंजे हुनर ऐं दात सां दुआपुर खे खिलाइण जी कोशिश करे ॾिस। हाणे हलारा थी कजे। तू होश कर। तू इन जे काबिल नहीं। तू चरियो आहीं। एड़ी गाल सोच भी न। तू किथे ही किथे। केॾी न हसीन छोकिरी आहे पर हाँ ख़ामोश पाणी वांगुरु एकांत बीठल थी रहे। छात अखियूं अथसि न ही दुनिया हिन जे क़ाबिल नाहे। ही त सिर्फ़ प्यार जे क़ाबिल आहे।
अलाए छो इनके ॾिसी मूंखे दिल में कुझु महसूस थो थिए। मुंहिंजे अखियुनि में चाह जी चिणग ॿरी आहे। जे मुंहिंजी मोहबत सची आहे त आऊं हिनखे खिलाए रहंदुसि। मां केरा मूंखे इहो ॿुधाए तूं। मां तुंहिंजो प्यार आहियां, तूं मुंहिंजो प्यार आहीं। मां तुंहिंजो प्यार? हा तुंहिंजो। न मूंखे कुझु बि यादि नथो अचे। मां केरु आहियां? ही घर कंहिंजो आहे? तूं मुंहिंजी जान आहीं। असीं हिक ॿिए सां प्यार कंदा हुआसीं, पर प्यार जे बेगनि तोखे मूंखे मारण जी कोशिशि कई, जंहिंमें तूं ज़ख़्मी थी पई। अहिड़ी रीति तोखे सभु कुझु विसरी वियो। हीउ घर तुंहिंजे पीउ जो आहे, तूं मुंहिंजो प्यार आहीं। इहा ॻाल्हि लाज़मी हुई। जबर तूं थे लगे थो त तोखे तुंहिंजो मौत ही तो वठी आयो आहे। ॾींहुं त तुंहिंजा पूरा थियनि रहियसि। तो मुंहिंजा माण्हू मराए तो छा सम्झो त मुंहिंजी कानो पौर थी कब्ज़ो कंदे रहियसि। जाबिर उहो तूफ़ान थई जेको तव्हां जहिड़े माण्हुनि खे जीअण जंजाल करे छॾींदो आहे। अॼु खां पोइ जेकॾहिं मुंहिंजे माण्हुनि खे को नुक़सान पहुतो त पंहिंजी ज़िंदगीअ जो आख़िरी ॾींहुं सम्झजांइ। कुत्ते जे भौंकण सां राहगीर पंहिंजो रस्तो न मटाईंदा। तो जहिड़े मामूली मच्छर खां डिॼी असां पंहिंजो पाण ते एॾो ज़ुल्म नथा करे सघूं। हक़ीक़त खां अखियूं चोराए मौत खे मज़ाक न सम्झो। अॼु तव्हांजे साह जा सभु सॻा टोड़े छॾींदासीं। हालार खान सॻो न पर सुट थो, जंहिंखे तव्हां जहिड़ा टाड़ा न टोड़े सघंदा। पर तव्हां जहिड़े घाटे बगन जे गिची जो घट ज़रूर बणबो आहे। रहिया तोखे वक़्त सिर ख़बर पइजी वेंदी त जाबिर केॾो कंधार आहे। घट कर सिंगार सोहना सियाणो थी सोच कर। घट कर सिंगार सोहना सियाणो थी सोच कर। लबड़न के डाए डाली छो असां मिसकीनन के मारी थो।
मिस्कीननि खे मारी थो घटि कर सिंगार सोहणा सियाणो थी सोच कर घटि कर सिंगार सोहणा सियाणो थी सोच कर लबड़नि खे लाए डाली छो असां मौलायनि खे मारी थो लबड़नि खे लाए डाली छो असां मिस्कीननि खे मारी थो चरियो थी वेंदो छो पाण खे ॾो संवारी थो जेको ॾिसंदो चरियो थी वेंदो छो पाण खे ॾो संवारी थो घटि कर सिंगार सोहणा सियाणो थी सोच कर घटि कर सिंगार सोहणा सियाणो थी सोच कर लबड़नि खे लाए लाली छो असां मिस्कीननि खे मारी थो लबड़नि खे लाए लाली छो असां मिस्कीननि खे मारी थो अॼु खां पोइ आई नो न ॾिसंदो कर ऐं न वरी बेपर्दे घुमंदो कर अॼु खां पोइ आई नो न ॾिसंदो कर ऐं न वरी बेपर्दे घुमंदो कर तोखे को शायर ॾिसी न वठे गज़ल गीत काफ़ी लिखी न वठे हो हथड़ा जोड़े अदब सां पंहिंजो सिरड़ो झुकाए हथड़ा जोड़े अदब सां पंहिंजो सिरड़ो झुकाए तुझ कई था सोण सलामी ॼण खणी नेण जॾहिं तूं निहारे थो तुझ कई था सोण सलामी ॼण खणी नेण जॾहिं तूं निहारे थो घटि कर सिंगार सोहणा सियाणो थी सोच कर घटि कर सिंगार सोहणा सियाणो थी सोच कर लबड़नि खे लाए लाली छो असां मिस्कीननि खे मारी थो लबड़नि खे लाए लाली छो असां मिस्कीननि खे मारी थो
है।